बेटा, ये तौलिया हाथ में ना पकड़्या करां, कंधे पे गेर लियो। अपणे ब्याह में सीखेंगे, जब तो बाळकां ने सिखावेंगे। अरे इबे तो उम्र घणी ए लंबी पड़ी है। ल्यो जी, मालिक करे, वा सही करे। ले बेटा। उनका टिक्का नहीं करो? जी, टिक्का तो इनका भी कर दूं, पर जो मेरी तमन्ना है ना, वा मैं आपने बताऊंगी। मेरे तो याणे याणे बाळक सैं, मन्नै तो बहुत औखे पाळे हैं, पर मैं न्यू चाहूँ सूं अक मेरे एक सेती ब्याह मैं करणा नहीं चाहती, एक एक नै ब्याहूँ। के बावळी बात करे है? बता, दोनों का करो, एक खर्चे में टला है। न्यू ना मौसी, अलग अलग करांगे तो बढ़िया ढाळ होगा, बार बार धूम धड़ाका रहेगा। बेटा, अपणा ब्योंत भी देख्या करे। हाँ। अर देख, न्यू कह्या करे, बेटी आळा न्यू सोच्या करे अक भाई मेरी बेटी घर तै चली जा ना, वही ठीक सै। आप छोरे का पहला टिक्का करो। बिल्कुल। अर दोनों ने ब्याहो, पेट का पाणी भी कोनी हल्लण देवां। ब्याह देंगे फेर, रली मिली रिश्तेदारी हो जाएगी, बाद में देख लेंगे, कोई बात नहीं। एक बात और सुणो जी, एक खर्चा में सारे काम निकळ जाए, न्यू कह्या करे हैं, एक बीट कै तो दो गोळी मुंदण लाग रही सै। हमने तो दोनों छोरी ब्याहणी सै, हमने दोनों छोरे ब्याहणे सै। बताओ, थारा भी जोर कोनी आओगा, म्हारा भी जोर कोनी आओगा, और सारा काम बढ़िया हो जाएगा। और हम तो तेरे फायदे की कहवां हां, बताना तो हमने के है, म्हारा के कुणसा कुंवारा रह है, मेरे तो दोनों नौकरी लाग रहे हैं। बिल्कुल। आप तो कहो तो सो फायदे की, फिर मैं भी जो मेरे सपने हैं, वे बाळकां लेके मैंने देखे हैं, वे तो पूरे करूं। कि मेरे एक छोरा सै, और तो कोई कमाणिया कोनी। हाँ, तो जाए तो कहवां, हाँ। फिर भी तू समझ ना रही। हाँ। एक छोरा कमाणिया, इस पर बोझ गेरण लाग रही, अपणा कट्ठी निमटा, अपणा जीमणा जूठणा एक दिन हो जाएगा। बिल्कुल। रही बात अड़ाण की, अपणा दोनों बाण दोनों भाइयां का आ जाएंगे। मेरा ब्योंत इब एक नै ब्याहण का सै, कहण का मतलब थाम समझो कोनी। कोई बात ना, ब्योंत तो होते रहेंगे। देखो जी, मेरी सुणो, तार ताई कह दी, पेट का पाणी कोनी हल्लण द्यां, किसे चीज की तकलीफ कोनी होण देता हमने। थाम जिस तरह कहोगे ना, हम तो चुंदड़ी चुंदड़ी में भी ले आवांगे। बेटा, बात तो ये भी ठीक कहवै है। ठीक तो कहवै हैं माँ ये बात। फिर आपां तो सामान भी एक का ही लेके आए हां। तो के बात होगी फिर, एक काम है, दोनों मानण लाग रहे जद। मैं तो नारियल भी एक का लेके आई हूँ। फिर के बात होगी, दो पैंट बुशर्ट ले रहे हो ना, सोण सामण एक इसका धर दो। और रही बात नारियल की, नारियल फेर आ जाएगा। ये बता, 100 आणे होंगे। और चिंता ना करे, इसकी बढ़िया चांदी का ना ल्याइए, यो ए ल्याइए जो इब ल्याई सै। न्यू है। ले, घाल छोरे के झोली में। ले ले बेटा। ले बेटा, ले। टिक्का कर दो। ले बेटा। मेरे तो गाम के सारा लारे हैं जी। Our new है, यो छोरा मेरा नलके आळे में ला रख्या सै, हैं? अपणा कोई बात कोन्या जी, फिर के बात होगी? हमने के थारे तै न्यू बूझी है, तम के करो और के ना करते। ना, बढ़िया बात चल रही है आपकी। बात बताओ, कोई बात कोनी। ये तो भला ए काम सै गाम का भी, अब किसी गरीब की मदद करण लाग रहे सै, और या हम चाहवां हां, आज हम थारी मदद करां। ले। वैसे ले ले। जाओ। बेटा, हाँ, ले, ले, ले। ले बेटा, इसमें घाल दे। ले बेटा, जाओ बेटा, कर ल्यो काम। राम राम बेटा, राम राम। खुश रहो। जाओ। हाँ, कर ल्यो काम। चौधरण, आप भी बैठ जाओ, आ जाओ। और के, बैठो। बेटा, चौधरण, या बात तेरी ठीक सै। अक छोरा गाम आळ्यां नै ला राख्या सै, पर आगे की चिंता करण की तन्नै कोई जरूरत कोन्या। कड़ा से दो जमाई दे दिए तेरे ताईं। ना जी, न्यू तो गाम भतेरा अच्छा सै। अर यो छोरा ना गाम आळ्यां नै लगवा राख्या सै। इसका बाप मरया, जब इसा काम हो गया था, अक हमारे तो मरण ताईं के दावे हो गए थे, पर गाम नै खूब सारा लाया, रुपया इकट्ठा करके नै बाळकां नै पढ़ाण ताईं ले गए अर ब्याहण ताईं का चंदा उगा के इकट्ठा करया सै। अर इब भी न्यू कहवै है कि तू चिंता ना करे, खूब सारा लावांगे, पर मैं न्यू चाहूँ कि अपणी बेटियां नै इसी इज्जत विदा कर द्यूं। वा ए बात कह रही हूँ मैं, तन्नै घबराण की कोई दिक्कत कोनी। तन्नै इब छोरी म्हारे सुपुर्द कर दी ना, इब तो हम जाणां अर मेरे छोरे जाणैं। अर रही बात छोरे की, छोरे नै किते बढ़िया नौकरी लवावांगे। क्यूँ चिंता करै है? चिंता चिता हो है, चिता में तो सुसरे में एक बार बळ ज्या, चिंता करयां तो कुछ ना बणै। समझ गई? ये तू नौ हाथ की सोड़ में सो बस। बात तो तुम ठीक कहो हो, फिर आदमी की चिंता के मिट्या करे। देखो, मेरी तो शुरू तै या इच्छा थी, अक दोनों छोरियां नै एक जगह ब्याहूं। क्यों? न्यू कहा करें, गरीब का बालक घर में आवे ना, तो न्यारी बात हो है। जो हम उननै खुशी देंगे ना, इतनी उननै किते ना मिलै। अर मेरे छोरे बहुत लायक सैं, इतनी सोचेंगे जिसकी कोई हद नहीं। बस मैं भी नचीती हो जाऊंगी अपनी बेटियां के पीले हाथ करके। ये छोरा रहेगा, इसनै फिर देख लेंगे। क्यों देख लेगी? हम मर जाएंगे, हम करवावांगे सारे काम। ये तो रोटी खा ले और तैयारी कर राखी है सब क्याहें की। यो तो आ जा। बड़ापन है। हाँ, इब समझण कोन्या, बाण बाण होगी। बेरा कोनी क्यां कै लाग रही है। किलकी मारी जागा, एक बै कह कै चुप हो जाया करे। चुप किस तरह हो जा जी, जरूरी काम सै। मैं भी भीतर काम करूं थी। बात तो ठीक सै, तेरे काम करे थी, फिर मेरे ला काम घणा जरूरी सै। हाँ, तेरे ला बता दे, तू बता दे, वो पाछै कर लूंगी। मैं तो न्यू कहूं था स्याणी, ये बालकां रिश्ता तो कर लिया आपां नै, फिर एक गलती कर दी, भाईचारा कट्ठा कोनी करया, ये भाई नाराज होंगे। स्याणा, आपां नै बालक खड़े रखवाए हैं, बैठा के कोनी रखवाए। रही भाईचारे की बात, जब भाईचारे के चक्कर में पड़ा है ना, तो ये बेचारी की तली लिकड़ जाए। ईब नी देख्या तन्नै, के कहवै थी, घणा माड़ा ब्योंत सै, अर किसे के ब्योंत का नाजायज फायदा नी ठाणा चाहिए। भाईचारा है, अपणा है ना, मना लेंगे। या बात तो स्याणी तू ठीक कह सै, गरीब ब्योंत सै उनका, अर जै भाइयां नै कट्ठे करा ना तो बहुत घणा खर्चा हो जा, अर वे पाछा हाथ पां जोड़ लेंगे, कह दें भाई मजबूरी थी, अगले ब्योंत कोनी। ओए ना कह्या करे, ठीक सै, सब नै बेरा हो है भाई, सौ बात हो है, अगले नै केरा की उसूल करया है, अर है ना, जाके ना अच्छी तरिया बैठ के समझावांगे ना, तो कोई इतना पागल ना है अक वो मानना ना गा। पर न्यू देख्या करें, अगली आस करके आई थी, अगली तो रोक के एक नजा थी, दूसरे नै ब्याहण का तो अगली का ब्योंत ए कोन्या, तो हम के बात करे है? वा बात तो ठीक सै तेरी, फिर मेरला भाई के कहता, वा सुणी सै के तन्नै? न्यू बोल्या, मेरे तो औलाद सै कोनी, तेरे दो छोरे सैं, एक नै ब्याहूंगा तू अर एक नै ब्याहूंगा मैं। बोल इब के करेगी? ले, बन गई ना बात, मान गए ना तेरे घर के। इब जाके संदीप नै खड़ा कर दूंगी, अर उनका लाडला भी सै, सारी हाण उननै कपड़िया रह सै, कह दूंगी, रिश्ता तो पक्का कर दिया है, अर बहू आण की देर है, अपणे नै ब्याह लियो, किस्से तरिया ब्याहो म्हारे लेखै। बस। बता। मन्नै के चाहिए? जब मैं छोरे नै लेकर जाऊंगी अगल्यां के, तो अगल्यां के जाड़ां में हाथ टकरे हैं। बस तो फिर मन्नै तो तेरी ए सलाह चाहिए थी, तू राजी सै तो मैं भी राजी सूं। मेरा तो न्यूए भय हो रहा था, मैं कदे तू नाट जा। ना, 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 और कदे न्यू सोचे भाई अक बुलाया कोनी, कदे वो नाराज हो जा। तू न्यू करिए, मैं मना आऊंगी, तू फिर आ जाइए। हाँ, न्यू कर लिए। मन्नै मनाणे आवे हैं। हाँ, मन्नै बेरा है, तू पां पकड़ ले, आले फट दे, और ना माने इतना छोड़े कोनी, न्यू कोनी कि दोनों चालांगे छेती। अच्छा, मैं तो न्यू सोचूं थी, मेरा आदमी समझदार है, पर तू तो कोन्या समझदार। अरे। आरजू, मेरे तो एक बात समझ में ना आ रही, माँ आपां नै इस कमरे में क्यों बिठा रखा है? बावली, माँ अपणे तै ज्यादा हेज करे है। मतलब, माँ आपां नै कती बेटी समझ के राखे। तू न्यू देख ना, अपणी माँ भी अपणे पै काम कम करवाया करती, कदे कदे करवाया करती ना, कदे छोह में हो जांदी। फिर आपां इस घर की बहू हाँ, बेटी थोड़ी ना हाँ, काम तो करना ही पड़ेगा। के हो गया? वो फिल्मां में ना देख्या तन्नै कि बहू भी बेटी होया करे, के बेरा पानी सी सासू मिल गई हो, मानै है? बेरा ना, मैं तो कोई काम करण देती। तू न्यू देखे ना बावली, देवर है तेरा, जेठ सै, दोनों के दोनों भाई ड्यूटी पे जाण लागे ना, लेकिन आपां नै माँ कती राणी की तरियां राखे है। अर मन्नै तो इसा लागे कि सारी उम्र माँ न्यू ही राज रजाओगे अपणे तै। बेबे, घर ना काम करया करती, वो तो ठीक था, पर इस घर में आपां बहू हाँ, काम तो करना ही पड़ेगा। अड़ै कै दिन बैठी रहवांगे इस कमरे में? ये तो ठीक सै ना, कर लेगी माँ आगे आगे काम, के आट सै। और वो भी तू और मैं तो सदा ये सपने देख्या करते कि इसा घर मिले जिसमें बस हल्का फुल्का काम हो, बाकी साड़ी सूड़ी पहर के ना टैन फैन होए घूमां, कोनी? हाँ, तेरा सपना तो पूरा हो गया ना। और दूसरी लुगाई के कहवेंगी, "अरे दो दो बहू आ गई घर में, फिर भी सासू आगे आगे काम करण लाग रही, अच्छा ना लागे न्यू।" बेबे, जब सासू ना ही करावेगी तो के हाथ पकड़ के ठा द्यां, फिर अच्छा कोनी लागे ना। ठीक सै। मैं तो इस कमरे में बोर होगी बैठी बैठी। सूरज देखण नै भी तरसूं हूँ, तड़के नुहा धुआ के बिठा दे इस बेड तै, नीचे ना उतरियो बेटी, अड़े बैठी रहियो बेटी। रहने दे, 20-22 साल पीहर में चांद अर सूरज ही देखे हैं आपां नै, समझी? इब कोई दिन आराम मिल रहा, अच्छा एसी लग रहा, जी से ले ना बैठ के, तू आप कमेरी पक। कई दिन बैठे रहना पड़ेगा, बेरा ना कमेरी के थी। कहीं पैकिंग कर रहा है? क्यां की पैकिंग करूँ था? जा सूं। कित? काम धंधा कोनी के माँ मन्नै? ड्यूटी पे भी जाणा है अर मेरा इस घर में आण का जी कोनी करता। मैं न्यू सोचूं उड़ै रह लूं, जिबे दो दो बैग पैक करे हैं। बावला है के तू? क्यां तै चला जागा? भाई, 3 दिन ब्याह नै होए हैं, काल भी तू ड्यूटी पर जा रहा था, ये के अच्छी कार है, हैं? अरे कुछ समझ ले, कुछ दिमाग लगा ल्यो, के सारा ए बोझ मेरे ऊपर गेरोगे? माँ, के करूँ इस घर में रह के? उसका मुंह दिखा मन्नै सारी हाण, एक सेकंड भी कोनी सुहांदी मन्नै। जी कोनी करदा मैं उसनै अपनी लुगाई बणाऊं, क्योंकि वा उसकी बेटी सै जो मेरी खातर नारियल भी ना ल्या सकी थी। मेरै याद सै बात, मैं उस दिन न्यू कोनी बोल्या, मैं किमे बात कोनी, एक बार ब्याह हो जाण दे, फेर बताई दूंगा। वा उसकी माँ सै, तो मैं भी तो तेरी माँ हूँगी, मन्नै भी तो दिमाग ला रख्या होगा। अक मेरा दिमाग फद्दू है, हैं? तम तेरी माँ नै किमे ना समझ रहे के? सोच समझ के सारा खेल रच रख्या है, कदे और चक्कर रच रख्या है माँ। जब खेल रच रे तो 3 दिन क्यां में लागे थे, तीसरा दिन तो होणे नहीं दे किसे का। सबर का फल मीठा होया करे। खराब हो जाएगा यो सबर आला फल, मन को धरया रह जाएगा, काचा पीला है ना, तोड़ दे, ठीक रहेगी ना, आजकल कीड़े लाग जाएंगे। मैं न्यू कहूँ, तू हलीमी खींच ले बस, मन्नै तेरी ओड़ तै शिकायत नहीं आणी चाहिए किसे चीज की भी। फेर तू देख, हैं? अर कित बार बार में झोला ठा के जाण की कहवै है तू, के करेगा? अपनी माँ नै एकला छोड़ के जागा के? अरे यार, वो बडगर है, अड़े रह लेगा। बडगर? हैं? वो दिमाग सूं मैं। दिमाग एक तेरा और मेरा मिल रहा है, माड़ा हा। अर तू छोड़ के चल्या जागा। वो तो 3 दिन होए हैं, उन्नै तो ना खेत संभाल्या, ना काम संभाल्या है। वो तो इसा बहू आई है, उसका देश तै न्यारी बहू आई दिखे मखा। ओहो, बहू राखणी ना राखणी, वो तो मैं डिसाइड करूंगी। तू घणी चिंता ना करे। अर तेरे आला जख्म सै ना, इब भी मेरी छाती में बैठ्या है, जिस तरह हमने गिरगिराई खाई थी ना, अर कर दे रे, कर दे रे, अर लुगाई की नाड़ नहीं मुड़े थी, वही बताऊंगी। एक तो लाग्या लाग्या छोरा मिले, अर फेर आड़े काढ़े, हाँ। अर किमे लेणा एक न देणा दो, अर वा के लाडू की भुआ, वा कर दी उसने। उसने उस टाइम पे मैं तेरी आंख्यां में देखण लाग रही थी, जो खून उतर रहा था, उस खून का बदला लेणा है। मैं अपने बेटे की आंख्यां में आंसू को देख सकूं ना, अर वा लुगाई खून तारगी, हैं? अरे सारा रोला बाबू का। इब तू है ना, इब बैग नै धर दे और इसका नै हाथ भी ना कर दिए, कित्ते नहीं जाणा है, ड्यूटी पर जाणा सै, घरां आणा है, बस, इसते न्यारा कित्ते नहीं जागा। ले पी ले पाणी, गर्मी में तिस भी लागे सै। इन तो साला तो बालक नै बेरा कोनी बिचारे नै। खिल्ले देणे नहीं चाहिए। दीपक। हाँ बाबू। कड़ जाके आ है? तन्नै रामफल तै किल्ले दे दिए, खराब माटी करवा राखी सै। सारे में ज्वार बो के खड़ी कर दी। तो एक बात बता, ज्वार का अपणा फायदा क्या होगा? अरे भाई, मैं तो उस टाइम न्यू कही थी, अक 1 किल्ले में तो ज्वार बो लिए, बाकी बाड़ी बो लिए, वो भी निरा ए पागल सै, बेरा कोनी उसका समझ में आई कि ना आई। बाबू, 6 के 6 किल्ले में ज्वार बो राखी है, संभालने पड़े किल्ले, थम जाके संभालो कोनी नै, ताश आला धोरै बैठे रहो सो। बेटा, मैं के जाऊं, तन्नै बेरा मेरे गोड्यां में दर्द सै, मेरे पास तो एक डंग भी कोन टेकी जा, बस ये डोगा का सहारा चालूं सूं। अर या बात कहणा चाहूं सूं बेटा, ये ब्याह दिए, थ्या दिए, देख बाहर ना कमाओ थे ना, ये भाई अपणा उरे कमा ल्यो, अपणा खेत भी संभाल्या जा, घर भी संभल जा। बाबू, बाहर की कमाई बाहर की होया करे, थामनै इस चीज का बेरा सै, उठै 30-40 हजार रुपये कमा ल्यावां, वहाँ खेत में के सै, खेत में किम्मे कोन्या, खराब माटी होणी सै म्हारी। अरे बेटा, किम्मे कोनी न्यू कहा करें, बाहर की साबत अर घर की आधी, किम्मे खेत में हो जा, अर किम्मे ये देख डांगरां का सै, अपणा भैंस रही, इनकी भी संभाल हो जा। ये भाई म्हारे तै के सारी उम्र काम होगा कि भाई ब्याह दिए, थ्या दिए, सारे काम कर दिए। देख, हमने तो म्हारा फर्ज पूरा कर दिया। बाबू, थमने तो फर्ज पूरा कर दिया, इब हम के करांगे? हे बताओ, थम न्यू कहो नौकरी छोड़ दे भाई, उरे का उरे काम कर ले, उरे काम सै कोन्या, खराब माटी हो जाएगी, उल्टे किल्ल्यां में आणा पड़ेगा। बेटा, किल्ल्यां नै के तू घाट समझे सै? अरे हमने देख ले, सारी उम्र किल्ल्यां में करया, पढ़ाए भी सो, लिखाए भी सो, ब्याह भी दिए, इतना बड़ा मकान बना दिया। अरे एक बात कहूंगी, घर तो घरे हो सै, दो पीसे कम आ जाए ना, तो भी ठीक हो सै। बाबू, थारला टाइम अलग था, म्हारला अलग सै। थारे टाइम पे 2 रुपये किलो गेहूं आया करदे, उरे 30 रुपये किलो गेहूं आवै सै। यो सौदा हो रहा सै। अरे भाई, किम्मे कोन, तरीके घणे सै, अर म्हारली खेती तो न्यू थे, सिरसम गेहूं चणे बो दिए, ये तो किते सब्जी ला ल्यो, किते फ्रूट के वो फलां के वो ला ल्यो, पेड़ ला ल्यो। अरे मन को इतनी कमाई है बहुत घणी। मन्नै बेरा पाट गया, मन्नै जाणा कोनी द्यो, आड़े राखणा है तो राख लियो, रह जाऊंगा बाबू मैं तो। बेटा जरूरी सै, इब देख सारी उम्र के म्हारे तो सै, म्हारी भी। मैले टांग राखे हैं, धोए धाए हैं, बेरा ना आता। के हो गया? ये बाबू वाले लत्ते गेली पड़ रही, वो मेरे लिए प्रेस कर दिए लत्ते? कर दिए वे तो। कर दिए वे? उन्हें प्रेस बोल्या करे के? तो के बोल्या करे? अरे वाह, दिखा करणा प्रेस कोन दिखी, दिखा थमने? प्रेस किस तरह करया करे, करनी आई है कि नहीं? इन बातां तो छोड़ो, एक बार माँ तै बात करके देखो ना, माँ के मन में के चाल रही है। ना तो म्हारे धोरै इतना काम करवाती, 24 घंटा न्यू कह इस कमरे में बैठे रहो, और थम भी इतना ना बोलते, के बात हो रही है? अच्छा, माँ ने भीतर बैठा राखे हो, अर मैं थारे तै बोलदा कोनी। चलो, बोलण का भी बेरा पड़ जाएगा कि मैं क्यों कोनी बोलदा। अर भीतर बैठण का तो इसा है, जो मेरी माँ करेगी ना, वो सही करेगी। तो इस बात ने दिमाग में घाल लिए, ठीक है स्याणी? तो या कौन सी बात होगी? घर का काम तो करना, बाहर भी लिकड़या जागा, पर माँ तो न्यू कह एक कमरे में दोनों जणी बैठी रहो, बता। हाँ, तो मेरी माँ कहे सही कहे, कोई तो राजी होया करे कि काम नहीं करावा भाई, मेरी सासू इसी है, और तू दुखी हो है कि काम कोनी करांदी। तो न्यू अच्छा थोड़ी ना लागे, घर में दो दो बहू आ रही हैं, फिर भी माँ काम करती है। अच्छा बुरा मेरी माँ आप देख लेगी, तू अपना आप ने देख, ठीक है? जो मेरी माँ कह दी ना, जो मेरी माँ ने सोच ली, जो मेरी माँ ने कर दिया, वा लोह की लकीर है इस घर में। कल नै माँ न्यू ना कह दे कि काम नै का हाथ ना लगाती, बहू बैठी रहवे है। तो वो माँ की मर्जी है, कहेगी ना कहेगी, ठीक सै? ठीक है, मैं तो पूछूं थी। हाँ, कोई बात हो तो बता दियो। और कपड़े प्रेस कर दी मैंने। हाँ, तो कर दी तो प्रेस, ठीक सै। अर ये तो न्यू देखूं थी, बाबू के कपड़े धोए हुए टांग रखे हैं, बिन धोए हैं, बिन धोए हैं, ये मैं धो फिर माँ नाट रही है, कमरे भीतर आया करो, फिर बाहर ने क्यों आई? तो ये पाणी पीण भी ना आवां के? फिर पाणी पी के अर भीतर बैठ, अर के पाणी की बोतल भर के धर ले, फिर इन कपड़्यां का क्या हाथ लावा? मखा धो देती, माँ थी कोन्या। माँ धोण धाण की टाल कर दे, चल भीतर नै, माँ ने कही है ना उतना काम करया करो। के सुर है यो? हैं? क्या हो गया माँ? सिर पै पल्ला कोनी हो सकता के तेरे? हैं? बड्डे छोटे की कती लियाकत भूल गई। अर यो पाणी पीण का के तरीका है? जूठा हो जाया करे न्यू। अच्छा, ऊपर तै पाणी पिया तो जूठा हो जाए? हाँ, हो जाया करे। के बात है? कती लखण ना दे रखे के तेरी माँ ने? जब तो इतनी बड़ी बड़ी बात मारे थी, म्हारी छोरी न्यू सै, म्हारी छोरी न्यू सै, मन्ने न्यू सिखा रख्या सै, म्हारे गाम में न्यू सै, म्हारे गाम में न्यू। के सिखा रही है तू? कोई सी बाहण कोई लखण सै? है, क्यों मेरे घर का सत्यानाश करण लाग रही हो उघाड़ी हो? किमे तै संभल जाओ। माँ, एक बार सोच तो ल्यो, आप कहण के लाग रहे हो कि एक बार भी जुबान ना कतराती। और रही बात पाणी पीण की, तो घर में कोई माणस मर्द है ही कोना, तो के बड़ी बात सै अगर मैंने पाणी पी लिया तो? अगर घर में कोई जेठ, देवर, सुसरा हो और मैं फिर सिर उघाड़ के पाणी पीती हूँ, तो भी तो मन्ने कहते अच्छे लागो। घर में मर्द भी हैं और घर में माणस भी हैं। अदब तो रहना चाहिए लुगाई ने। के बेरा किस टाइम घर का ना आवे, कोई बाहर का आ जा, तन्ने न्यू देखा है, घणा अच्छा लागे है, हैं? और बात करे तू फिर ऊपर तली की। तो माँ, इतने दिन तो थमने आजादी दे राखी थी, इब एकदम तै इसा के हो गया? के आजादी दे दी? नाजायज फायदा ठाओगी के? बहू है, बहू की तरियां रह, समझ गई? मन्ने तो कोई नाजायज फायदा ठाया है कोनी माँ। ना ठाया और के करण लाग रही थी तू? बाहर है, बाहर गाथण पड़्या है, उसने कुण धोवेगा? रसोई में भांडे पड़े हैं, उन्हें कुण मांजेगा? काम पे तो इतना ध्यान ना दे, कुर्सी पे बैठी है मैडम अपने, खूब मजे ले रही है। अच्छा, इसका मतलब माँ पाणी भी नहीं पीवां के काम पड़्या तो? कर लेवांगे काम, मन्ने अर मेरी भाण ने ही करना, आप पे तो कोनी करवावां। और फिर ब्याह ने कितने दिन हो गए, आज ती तो आपने एक गिलास भी कोनी ठुआया। पहले तो आपने सिर पे चढ़ा ली, अब आपके दुखावा है। फिर सिर पे चढ़ गई तो वो उतरो कोन्या के? मैं तो न्यू बाट देख रही हूँ, देखा अपनी हलीमी तो करे, अपना इतनी अक्कल सै, अपने आप काम का लाग जा, पर ना ना, तमने तो भोग सुणन तै मतलब है। माँ न्यू कह्या करा, अगर एक बार किसे ने सिर पर टेक लें तो तारते में बहुत टाइम लाग जाए। मैं तार के बगाया करूं, मैं बहुत टेम ना लाया करूं। जिस तरियां सिर पर चढ़ाया करूं ना, उस तरियां फेंक के मारया करूं। पाछे जो होगा ना, वो देखी जाएगी। वो एक बार थारा बेटा ने कह दो, सिर में दर्द हो रहा है, एक बार डॉक्टर के ले जाते। तन्ने ले जाएगा डॉक्टर के? क्यों? सिर में दर्द होया है, गोली तो नहीं लगी है। अगले तेरे में का बंदूक लिकड़गी? सिर का दर्द तो नॉर्मल सै, काम कर लिया करे, कती भी ना होवे। काम छोड़ छोड़ के कुर्सी पे बैठेगी ना, तो सिर में दर्द के, पेट में भी होगा, पायां में भी होगा, कड़ में भी होगा, सारे के दर्द होंगे। ये तो शुरुआत हुई है सिर तै तो। तो माँ वो तो कहूँ ना, आप इतने हाइपर हो रहे, इसतै अच्छा आपके बेटा ने बुलाओ ना, कहो कि बहू का सर में दर्द है, मैं दिखा के ल्याऊंगी, जब भी तो इतना काम करूंगी ना, तो माँ मेरे पे कुछ काम कोनी होगा। क्यां तै ना होगा? सब किमे होगा, मैं करवाऊंगी खड़ी होकर ने, ना होगा। हाँ, अगर हाथ पे लील पड़ गया तो लोग न्यू सोचेंगे, नहीं नहीं, बहुआं ने मारो आप, आंगली उठ जाएंगी आप पे। कहियो ना एक बार माँ, बहुत दर्द हो रहा। सुणे, मेरी बात सुणे, ए कंचनी, ये तो कती जम्मा ए सिर पर तो खेलगी। सही कह है या, उतरती हाण वार लागेगी, पर ये बगा बगा मारूंगी। तेरी माँ वाली बात ना भूली हूँ मैं, कती झुका दिए थे उसने। इतना तो मैं कदे किसे आगे भी ना झुकी, जितना वा मरोड़ काढ़गी। मसाला तार दे, तई काम आ जाए। फोन बाज गया, मैं तो इब तो काम लगी थी। इसा मेरे पे बना दे भारी। हेलो। हेलो, राम राम माँ। राम राम बेटी, ठीक सै सुनीता? हाँ, मैं तो ठीक सूं माँ, तू बता। हाँ बेटी, एकली हो री सूं बेबे, या छान फोड़ गया ना। हाँ। अर या कांध ऊंची करवाई सै। फिर मिस्त्री लगा लेती माँ, एकली क्यों दुख पाण लाग री, के हम दोनों आ जाती। एक कांध तो ऊंची मिस्त्री कर गए, यो कबाड़ कई दिन में छटेगा। फिर म्हारे में तै एक जणी ने बुला लेती तू, एकली क्यों दुखी हो रही है? ए बेटी, मन्ने तो सदा एकली दुखी होणा लिख रख्या सै। तू बता, अर्जुन ठीक सै ना? हम तो ठीक सां माँ, पर मन्ने तो आड़ा यो सासरा ना, यो ठीक ना लागता। भगवान क्या हो गया बेटी? हो गया के माँ, शुरू में तो मेरी सासू म्हारे धोरै काम ना करवाया करती। न्यू कहती, "नहाओ धो बेटी," अर एक कमरे में बिठाई रखती बेड पे। अर ईब इसका न्यू हो री रेल बन जा ये बहू तो। न्यू क्यूकर? न्यू क्यूकर के माँ, जी दुखी कर राख्या इनने। इब मैं तो चुप खींच जाऊं हूँ, या आरजू ना मुंह फोड़ता है, तन्ने बेरा है ना, इनका सर फोड़ देगी। अब मैं कई बार डांट ली, मखा रहण दे, तू मत बोलै, मत बोलै, पर मन्ने नहीं बेरा है, ऊपर बड़ करवा के मानेगी मेरी सासू। ए बेटी, काम तो देख छोरी करया करे सासरे में, पर लड़ियो ना, कदे सामी बोल पड़ो तेरी सासू है। तो माँ, हम काम ने थोड़ी नाटां हां, इब हमने नू थोड़ी बेरा पाटा इस घर में के काम है, इब आराम आराम तै बेरा लागेगा। एक तो शुरू में लगाती, अर इब तो न्यू हो जा तो कती रेल बन जा, सारा काम अपना आप खत्म कर लेंगे। फिर नू किमे कहवे, नू के सिर फिरे है? इनका तो सिर फिरे है, आ वो ही सर पर चढ़ के खड़ा हो जा है। क्यों? मन्ने ना बेरा, इनने समझा दिया के इनके तो नहीं, हम दोनों झोला ठा के ना आंदी फिरांगी, देख ले। ए बेटी, झोला ठा के आ जाओगी ना, लोग न्यू कहेंगे, "अरे आंडड़ी की थी, शिक्षा देवड़ी कोनी अच्छी।" मैं आ जाऊंगी उड़े, मैं समझा आऊंगी, पूछ एकली शिक्षा के करेगी माँ? हम थोड़ी इनकी में कहवां हां कि पूछ लियो, म्हारी गलती हो तो बेशक म्हारे दोनों बाहणां के मुंह पर थप्पड़ मार दिए। ये लेने देने बाबत तो किमे नहीं कहवे तेरी सासू ससुरा? नू तो किमे ना कहती माँ इब्बे। पर नू ही झ्यां झ्यां करे जा है, काम के ऊपर बैठी दिख जावां तो इब यो पल्लू सर तै नीचे उतर रहा है, इब तम घूंघट काढ के ना चालती, इब यो काम पड़्या है, इब यो काम पड़्या है। इब मशीन थोड़ी ना है, दो ही हाथ दे राखे भगवान ने, चार थोड़ी ना है। ये आजकल कौन घूंघट काढे सै? अर काम जिसा बणा इसा कर लियो, किसे पे घणा बण जा, किसे पे थोड़ा बण जा। सासू कहण की होया करे। माँ, मेरा तो जी दुखी हो रहा। देख, तू मन्ने बुला ले एक बार, इन धोरै फोन कर दे, कोई काम है, मैं तो आ जाऊंगी, अड़ै आरजू रह लेगी, या सुणा भी देगी इनने। कोई बात ना, सोमण ने आ जाण दे, फिर बात करूंगी। कै तो सोमण जाओगा, लिया आओगा, और ना फिर मैं आऊंगी। आ जाइए माँ, बात कर ले इनने, इनने जी दुखी कर दिया मेरा। ठीक सै बेटी, भाई ने आ जाण दे। हम तो नू देखां थी, ले बहुत बढ़िया सासू मिली है, पर हमने के बेरा, या तो गाला है एक मिसल की। ए बेटी, जी तो इसा करे, इसके लटूरने पकड़ के घुमा दूंगी मैं। ए बेटी, कै राला बळे, सासू सूधी लड़े। सासू तो सूधी हो ना, वा भी खोटी हो जाया करे। क्यों? अगर बहू आया पाछे सासू की न्यू मन में हो सक, तेरी तो चौधर खुएगी। इस बात का न्यू ना बेरा, अक तेरे तो राम भजन के टेम आए हैं, इब तू राम के नाम ले ले बैठी, सेवा करवा ले। तो माँ, चौधर तो इसे के हाथ में है, हम कुण सी इसकी तिजोरी की ताली ले री हां? घर का काम ही तो करां हां, घर का काम करां, दो टूक खावां हां, वा भी सुख शांति तै ना खाण देती इब या। ताली कौन गेल ले गया, साड़े छोड़ जाएगी, चिंता ना करे। ना, या तो लेके जाओगी माँ, इसके छाती पर धरूंगी मैं तो। ये मैं धमका आऊंगी बेटी, छो ना ठाया करे। हाँ तो बताऊं, फिर नू कहोगी मेरे आगे तन्ने जिक्रा ना करया, कल ना कोई ऊंच नीच होगी ना, फिर तू नू कहोगी म्हारे आगे फोन ना करया, तन्ने बताऊं हूँ मैं, कान खोल ले। तो नू कहती बोले, सब कहेंगे ठाठ सै, थारी छोरी मौज करेगी, जीभ काढ रखी थी उन्ने एक हाथ की। मैं तो पहले एक का रिश्ता करूं थी, मैं एक ने किते और ब्याह दूंगी, न्यारे न्यारे ब्याह दूंगी। ये तो ब्याह करण का चक्कर में माँ सबे कहा करें, आले सूखे फूक्या करें, कम राज रचेंगी छोरी, क्यां ए काम की ना कहवांगे, कदे दुख ना पावेंगी। ये एक बार के होया करे नए नए, ठीक है? ठीक सै, मेरा वो दिमाग में टेंशन कर दी। हाँ तो बात कर लिए पर माँ, मन्ने ना बेरा, और फिर यार जो इनका लेके धरेगी ना आगे के, फिर देख लिए। ना, ना, इसा काम ना करियो, तेरी माँ ने नीची नाड़ करनी पड़े। मैं आण दे सोमण ने, बात करूंगी। के करण लाग रही आरजू? कुछ ना है। हाँ, सुथरा लागा सूट तो। सोहणा लागा। मतलब यार, सूटे पहर लिया। ठीक करा। मैं नू कहूँ थी। हाँ। ये माँ तै बात हुई मेरी। इसने रहण दे, इब तेरे फोन पर आ दिया माँ का फोन। रुक जा एक बार, मैं देखूं। माँ का है, पाछे ठाऊंगी। तू के बात करके आई है? मन्ने सारी बात बता दी, बात के करके आऊँ थी। सारी बता दी? और के, बतानी जरूरी है पागल है। कल नै आड़ै किमे बात होगी तो माँ नू कह देगी, अक तमने पहली मेरा मुंह माथा ना फूक्या। ठीक करे तन्ने बता दी तो। अर रही बात ऊंच नीच की, तो या बूढ़ी सुधरे कोना। आज तन्ने ना बेरा, सवेरे मेरे ऊपर इतनी बुरी तरह टाडण लाग रही थी जिसकी कोई हद नहीं। मैं नू कहूँ जितना लाड करे था ना, सारा ए तो खिंडा दिया, कत्ती शर्म लिहाज ना रह रही। क्यों, तेरे तै क्यों छो मारी थी? अर इसे बात की मारी तो बताई है मन्ने, अर मन्ने माँ तै या बात भी कह दी, अक मखा आरजू स्यामी बोल जाएगी ना, फिर देख ले। अर माँ तो नाटै थी, अक दोनों बाहण चुप रहियो, आराम तै अपना काम धंधा कर लियो, मेरी नाक ना कटवा दियो थाम उड़ै जाके। देख सुनीता, सौ बातां की एक बात सै, देख बेबे, आज पाणी पीण लाग रही थी मैं बैठ के ना, तो भी उस बूढ़ी का शर्म ना रही, इतनी बुरी तरह टाड़ के पड़ी, शर्म कोना, लिहाज कोना, और नू करो हो, नू करो। बेबे आ देख, आज तो मन्ने वा सबेरा ना आराम तै समझा दी थी, इब मैं आगे सुणूं भी कोना उसकी। अर जब मन्ने उसने नू कही ना कि मेरा सिर दुखै है, अर थारे बेटा ने फोन करके नू कह दियो, मन्ने दवाई दिवा ल्याऊंगी, इब तो बूढ़ी का कोई बेरा नहीं आया है। काम काम गिणा देगी, दवाई का नाम ले दे तो इसके माणस मर जाए। तो तू किमे ना कहिए, ठीक है? मैं तो पहली माँ तै कहूँ थी, मैं कहा, स्यामी होण ना हो रही है बस, तो माँ ने कही है कि किमे ना कहियो। और दूसरी बात, इन बातां ने छोड़, इस जेठ ने नौकरी क्यों छोड़ दी? के बेरा बेबे, क्यों छोड़ी है यो आप। फिर नौकरी छोड़ना ही कोई बात थोड़ी ना है, तन्ने गैल ले जाता जरूरी है, के आड़ै ही काम धंधा करना जरूरी है? इब गोड्डा का सहारा बिठाई रखा इसने 24 घंटा, यो काम छोड़ के बैठ गया। इब घर का काम तो मैं कर लेती। तो आप सपने ले रही थी कि गैल आ जाऊंगी, पर मैं के करूँ, नौकरी छोड़ के बैठ गया तो मेरा आप इस घर में को जी लागता ना। तो यो घर भी तो सारा बंद है, इसा लागे पिंजरा में ल्याके कैद कर दिया पी। मेरा एक मिनट जी नहीं लाग रहा, और ऊपर तो इस बूढ़ी के सीठने, सुनेगी कोई हम तो मेरे पे। आज बहनी चला, मैं मेरी दवाई ले आऊंगी, थोड़े घूम आवांगे। यार ये सूटे पहर चला दोनों जणी। तन्ने लागे है अक माँ ब्याणी जाण देगी आपां ने? कौन सी माँ? सासू, और किसी माँ? हाँ, कौन सी सासू? बस सासू बनने के लायक सै भी पागल। चल, देख, बैग, देख, जी ना कलेश तू जा ना, बैग काढ़ के ले आई, धोती ना पहर के जाऊंगी, सूटे पहर के जाऊंगी। सोचू तो मैं पहले आई थी ब्याणी जाण खातर। चल, चल। के लाओगे? तू बता दे। ये थोड़े बहुत हांड आवांगे, थोड़ी बहुत कित जाओ हो? शॉपिंग। बाजार में माँ। हैं? शॉपिंग करण। बाजार में शॉपिंग करनी? के पहर रही हो तुम यो? सूट पहर रहे हैं, और के है? या सूट सलवार है, मेरा प्लाजो है, और के है? क्या तो साड़ी कित गई? अलमारी में। मतलब तुम हमारे घर का ये ऊट मटीला ठाणा रही हो के? माँ। हैं? शर्म लिहाज बेइज्जती सब के ठिकाना लगा दी तुमने। सूरज देखो कित चढ़ रहा है, इतनी गर्मी में साड़ी तो कोन पहरी जा। आप क्यों ना पहरते साड़ी? आप पे बहुत अच्छी लगती। मेरी उम्र में है के तू? हैं? इसमें उम्र की कौन सी बात होगी माँ? फिर इतना ऊंचा क्यों बोल रही है फिर? तो ऊंचे थम भी बात करने लग रहे हो ना, आराम तै बात करा जब थारा हजम हो जा है। फालतू ना बोले, समझ गई? बेलखणी, लखण सीख लो, क्यों ऊट मटीला करण लाग रहे हो हमारे घर का? इसी निरभाग आ जा ना जिस घर में। बस है, चुप, आड़े थम जा माँ, ठीक सै? बहुत होली थारी भी, सुणा थे, इतना सुणा थे, इब कोन सुणा। अर हाँ, एक बात और बता दूं, ब्याणी आपां के करण जावां हाँ? मेरे तो मन्ने बताई थी सर में दर्द है, दवाई लेण जाऊं। थारे घर के मर्द माणसां पे लुगाइयां का गैल्या ना जाया जाता, तो मैं मेरी बाहण ने लेके जाऊं। अगर और कोई ऑब्जेक्शन है तो बता सको हो। बता सको हो? हाँ। हाँ। जाणा कोन्या। क्यों कोन जाणा? के हो तम, मजिस्ट्रेट हो? मजिस्ट्रेट? इस घर की मालकण हूँ मैं। तो फिर के करां? क्यां की दोष दोगे कि यो घर मेरा धणी का है और इस घर तै मेरी परमिशन लेके जाओगे? माँ, भारत ने आजाद होए बहुत साल हो लिए, समझी? और हम भी अपनी मर्जी की मालिक हाँ। घर क्यां ने ब्याह दी तो इसका मतलब यो कोना कि थम जड़ै कहोगे उड़ै आवांगे, उड़ै जावांगे, अपनी मर्जी तै आवाजाही करांगे। अच्छा। समझे? हाँ, दम है ना, सही तो कहा है। लियो। वो कहा करा ना, भूखे घरां की जब छके घर में आ जा ना, तो न्यू ऐतबाजी करया करा। यो है छक्या घर के, यो है, यो हो के छक्या घर? जिन्हें खुद ना बोलण की तमीज कोना, वा हमने सिखाओगी छक्या घर। और हाँ, आगे तै एड़ी नहीं ना, मिनट दो लागेंगे यो घर उजाड़ के जानती आणा। तेरे दोनों बेटे दोबारा ब्याहे नहीं जाएंगे, ऐसा कलंक लगा के जावांगे दोनों जणी। चल सुनीता। बेशरम होगी ये तो कत्ती ये। ये इनका तो दाबा साब ना रही। छोरा तै बात करनी पड़ेगी। ये तो कत्ती ओढ़ना बगाएगी जमा। लिकड़ आओगे रे? क्या हो गया? होण का तो तमने बेरा पट्टैगा। क्यों कास कर राखी माँ? इब्बा तो किम्मे ना होया है। वो किसे छोटा? उरे होगा, क्यों काम करता हो? बुला उसने। संदीप! अकल, क्या हो गया? दे। मार बात सुन लियो। संदीप रे! गया होगा थोड़े, के कहती? के हो गया? करड़ी करड़ी क्यों बोल रहा है? अरे माँ बोलने लग रही है, 1 घंटा हो गया। थारे पे थारी रांडी कोन डाटी जानती के? माँ, हैं? के बोलने लग रही है? अब फिर मैं अपने हिसाब से डाटूं, फिर बोलियो ना बीच में। बहू से तेरी वो, के रांडी उंडी करने लग रही माँ? बहू से वो? हाँ। हैं? अरे किमे मानती ना, किमे और ना, हैं? ठा के ना वो बैगड़े दोनों चली गई ब्याणी, मर गए थे तम। माँ, ये किसी बात करन लाग रही है? मर गए थे, कदे रांड कहण लाग रही सै। मेरे तो समझ में कोनी आंदा, तू बोलना के चाहवे है? पहले तो तन्ने सिर पर बैठाई वो, इब उनकी तू बुराई करण लागी। किसका आ गया फोन यो? ये फोन बाजी जा, बेरा कोनी। बता के कथी? बोल। देख। तेरे आगे बेड़ा का बीन बजाओ और मटर मटर जुगाड़ो। बैठ जा। आ जा, बैठ। क्या हो गया? क्यों रुकम रुका हो रहे हो रे? 1 घंटा तो रुक्के मारण आ रही सै, कड़ा कर राखी सै, फिर बतावे कोई ना के बात सै। कळ्या तो भाई सागी होवेगी, माँ के छाती पे छलेवा आ रह्या सै, मन्ने बेरा के कळ्या है। अर कळ्या की जड़ तेरे तै शुरू हो रही है, न्यू और बता दूं मैं। मेरे तै शुरू हो रही है। इस की रंडी ना डटती। हाँ, वो तो मन्ने बेरा है ना माँ। ठीक है, और आज दोनों बहनी गई हैं। हाँ, न्यू के देखा है? के बात है? काबू में कोन्या के थारे? काबू में तो मेरा तो सै, पर मन्ने उसमें खोट लागे, उसने सह दी होगी, उसने दी होगी। भाई, बात ना जा आओ। बात इसी है, अगली जा के आवां तो कोई बात नहीं। क्यों माँ ने पहला आया पाछे प्यार इतना करया है, जा बेटी यो कर ले, वो कर ले। प्यार कोनी करया वो, वो उनकी कैद थी। तेरी जानकारी के लिए मैं बता दूं हूँ, उन्हें कैद बोल्या करे। क्यों? और दूसरी बात, जब यानी गई थी तो तेरे गोड्डे टूट रहे हैं, हाथ पाँव सलामत होंगे तेरे, तू गेली कोन जा सका था। अरे बात देखी जा, न्यू बोली आंगली कर करके, आज पाछे म्हारे आगे ना आ जाइए, ना तो इसी हालत करके जावांगे दोनों जणी, अक थारी इज्जत के चिथड़े खंड्या के जावांगे। माँ, बहुआं तै सासुआं ने डर के रहना चाहिए। क्यां तै रहना चाहिए? हैं? क्यां तै रहो? उनकी कमाई खावां हां। हथकड़ी घलदी बार कोन लागे। अरे। अरे, इसने इसी तिसी कर रखी है। सारा काम बिगाड़ इसका न्यू हो रहा है, जै या छोड़ के चली गई, तो मेरा क्या होगा? अरे कुत्ते रे, रे मन्ने तू जाम रख्या, हैं? अर आज तन्ने वा प्यारी लागण लागी। अरे, दूध लजा दिया तन्ने ओ, तेरे देश तै न्यारा ब्याह कोनी होया, तेरे बहू कोनी आ रही, औरां के ब्याह री है। प्यारी तो मन्ने माँ ए लागे सै। अरे रहण दे ना, इसे गंदे मुंह तै मन्ने माँ ना कहवे तू। माँ। तेरी तो बहू है, माँ भी, तेरी बहू भी। माँ। यो लिया गुलाम, कत्ती गुलाम हो लिया। रांडा का गुलाम इसने कह्या करे। मैं तो सुनी थी, देखी भी लिया। बहू की इज्जत करना, गुलामी करना भाई, कोन होंदा। इज्जत इज्जत तो है। और मतलब वो तेरी माँ की आब तार जाओ। माँ, आब खुद तरुआ वहां पे। ठीक सै, आप ही उन्हें उल्टा बोलांगे तो वो उल्टा बोलेंगे। एक बात बता, तू प्यार तै भी समझा सका उन्हें। मन्ने तो बेटा इब इसा लागे है, अक ये जो आंगली मेरे ती दिखाई जा रही है ना, ये इसके कह है। इससे की सै है पूरी। इससे की सै है। माँ, मेरे कानी आंगली ना करे, तू एक आंगली मेरे कानी करे तो तीन चार तेरे कानी भी हो। बात तेरी बहू ने सका। वो तू देख के तेरी बहू भी तो आंगली म्हारे कानी करके गई है, तो मतलब तेरी बहू गंदी सै, चार आंगली, पांच आंगली उस कानी भी तो थी उल्टी। तेरी भाभी लागे सै, के बोलण लाग रहा, देख ले। भाभी लागे है ना, तो भाभी की जगह ठीक सै, मेरी माँ कानी आंगली करेगी ना, तो मैं भूल जाऊंगा भाभी कौन है और बड़ा भाई कौन है। शर्म आनी चाहिए। आज तो मेरा न्यू हो गया, इसने तो जाम के न मैं ऊँ खामखा ई आवा हुई। इस तै बढ़िया तो मेरा एक छोरी और दे दे है, जयराम जी करूँ है। छोरा तो मन्ने एक का बतेरा था, ठीक है। अरे इसी आब तरवाया करे के कोई अपनी माँ की। भाई, इसने गेर दो न्यारा ठा के ने, यो काम का छोरा ना है। और यो इब तै कोन्या, यो शुरू तै कोन्या, ठीक है। इसने जब मर्द माणसां आली कोई भी बात आंती हो, देख ले, उठ के गया। इसने कह्या करे रांड का गुलाम। माँ, मैं तो बता दी तेरे तै, आज कै तो वा रहेगी के मैं रहूंगा, मैं तारूंगा उसकी आरता। अरे आरता नहीं, कितना भूंडा बोल रही थी, अक ना जानिए। आण दे उसने तो। हाँ। और न्यू बोली रोज जावांगे। लाकड़ी भी कंड्या की बता, हाथ में नहीं लग जाएंगे। आगे। खड़ी हो, के करण लग रही? वो माँ ने नू कही थी, मैं दलिया ल्याऊं हूँ, तू इतना आग जला दे। अच्छा, दलिया ले आओ। माँ ने कही थी हुण। भैणी के करण गई थी? भैणी वो आरजू जीजी का सर में दर्द हो रहा था, उसके गैल गई थी मैं तो। इतनी बड़ी होगी, इतनी बड़ी होगी के तू माँ के स्यामी भी बोलेगी, हैं? अरे इतनी बड़ी होगी तू, मेरे तै बिना पूछे भैणी चली गई। इसमें मेरी गलती थोड़ी ना है। इब आरजू जीजी ने कह दी कि मेरी तबीयत खराब है, डॉक्टर के धोरै जाणा है, तो मैं चली गई और कुछ मेरा सामान खत्म हो रहा था तो वो ले आई। और रही आपकी पूछण की बात, तो आप घर ना थे। अच्छा, मैं घर ना था तो फिर फोन कोन तेरे पे? आग लागी फोन ना कै? वो तो तू तेरे घर ना बड़े फोन मिलाई जा, दड़ा दड़, दड़ा दड़। मेरे धोरै फोन करने में तेरा जोर पड़ गया। अपनी औकात में रह, ठीक सै? दादी बणदी जा सै गाम तै न्यारी। और मेरी माँ तै बदतमीजी करी तुमने, हैं? तो फिर माँ भी तो बोला थी ऊंची आवाज में। माँ बोलेगी, माँ बोलेगी। उस दिन कही थी मेरी माँ जो करेगी ना वो सही करेगी। अपनी जगह पर रहो। अरे थमने तो अच्छा खाण ने मिल गया, अच्छा पहरण ने मिल गया, अच्छा बढ़िया नु घर मिल गया, ना टोटे के टापर में जीवो थे। पर ना, इन्ना तो इब खाण ने मिल जा ना, वो कह्या करे भूखे घर तै आ जा, धाप दे मैं, तो न्यू एक डकार मारया रे। तो इब थम के सोचो हो? हाड़ा डकार हिसाब तै डकार नहीं, टूक खाओ और काम करो अपना। समझ में आ गई कि जबान कोनी रही तेरे मुंह में? ठीक है। आज के बाद उसने तो मैं किमे कह कोन सकदा, वो मेरी भाभी रहेगी, और उसका लोग कह उसने, तेरे तै समझाऊं। मेरी माँ ने जिस दिन मेरे तै न्यू कह दी ना कि आज मेरे स्यामी होई है, उस्से दिन घेटी तार दूंगा। इतने सोच दिया मैं क्या तै डरूं हूँ। चले बे। जमा ए हाथे बाथे कोनी रहे। अर समझा दिए तेरी भाण ने भी। माँ, किसे तै 50,000 रुपये दिवा दे उधारे। किस पे ल्याऊं बेटा? देख ले, कल मन्ने एक तै बात करी थी, वो भाई कह है, न्यू कह उड़ीसा लगवा दूंगा जिंदल में। 30-35,000 नौकरी है। उड़ीसा? हाँ। सांझ नै आ जाया करेगा घरां? सांझ नै कड़ै आया जागा माँ, 5-6 महीने में आ जाया करूंगा, 1-2 दिन खातर। कै दिन का रास्ता है आण जाण का? 2 दिन का आण का माँ, 2 दिन का जाण का। फिर रहण दे बेटा जाण में। रहण दे के होता माँ, उड़े ठीक सै, आच्छी तनख्वाह है, आराम तै रह लूंगा, कमा लेंगे किमे। बेटा, तू तो चल्या जागा काली कोसे, अर आड़े तेरी माँ के किमे हो गया तो मन्ने कौन संभालेगा? अरे माँ, उरे बिना रपिये किमे हो गया, फिर कौन संभालेगा? तू बता। बेटा, अपना गाम में कर खा ले नै। और गाम में 12,000 रुपये भी ना मिलते, 8-9 हजार रुपये मिले, उन 8-9 में के के कर ल्यां? तो तू न्यू कर, गाम में किसे का आड़े पूछ ले बेटा, पीसे कोई दे दे तो। गाम में किस पे बूझूं माँ? पहले ही सारा गाम पे तै कर्जा हो रहा अपना, ये भी और चढ़वा ले, लिकड़्या भी ना जागा घर तै बाहर फिर। तो ये खड़े पैर रुपये कित तै ल्यावां बेटा? मेरे तो कोई सी टूम ठेकरी भी कोनी। मैं न्यू कहूँ था माँ, बेबे तै कह दे यार, बेबे फिर भी घणे रुपये आले हैं। ना ना बेटा, जिक्रा भी ना कर दिए। रिश्तेदारी में तै पीसा लेणा मतलब दुश्मनी नै न्योंदा देणा हो सै। तो आड़ी में तो माँ लिया ए जाया करे, रिश्तेदार ए काम आया करे ना। मैं मानू हूँ अक उनके क्यां की कमी कोनी, पर हम पीसे ले आवांगे ना, म्हारी छोरियां की बिरान माटी हो जाएगी। बात बात पे ताने देंगे अक देखे थम म्हारे रुपये बरतो हो। मैं ना चाहूँ बेटा, तन्ने बेरा ना तेरी माँ एक खुद्दार लुगाई सै। तो कौन से आपां उनके राखण खातर रुपये ल्यां, माँ उल्टे दे देंगे। बेटा, रिश्तेदार न्यू भी ना कहा करे अक तू उल्टे कद देगा, अर ताने इतने दे दिया करे कि जो करार धरा ना, उसतै पहले रुपये देणे पड़े। तो ठीक सै माँ, देखूं मैं गाम में ही करूंगा किसे हाँ बेटा, रुपया की। गाम में बतेरा बड्डा गाम राम है, अर इसी तेरी माँ की किते दुश्मनी कोनी, कोई न कोई राम का बंदा जरूर देगा। सारा गाम जाणे तन्ने, इसा तू ऐली बैली कोनी, अक किते जुआ खेलदा हो, दारू पींदा हो, सट्टे लांदा हो। ना माँ, या तो कोई बात कोनी। भलाई करी है ना, तो बेटा गाम में रुपये मिलेंगे। क्यों रे बाइक का? के करण लाग रहे थे? अरे वो मोनी ले गया था कल बाइक। अरे या कल पाछे स्टार्ट ना हुई है, बेरा ना के हो रहा है। वो एक काम था। तेरा काम और बताई, तन्ने के काम था? वो सोमू का फोन आया था। सोमड़ का फोन आया था? क्यों, के कह था? वो सोमू का फोन आया था, उसकी नौकरी की बात बनन लाग रही है, पर रुपये ना हो रहे उसके धोरे, तो 50,000 रुपये चाहिए थे। 50,000 रुपये? कड़े से इतने रुपये? बावली बुवली होगी के? 50-50 हजार रुपये। बेरा भी सै कितने हो, कितने नहीं। क्यों मुंह पाट दिया? तन्ने भी बेरा है कि कद किसे पर सुण्या ही हो कि 50,000 भी रुपये हो हैं। किसी बात करण लाग रहे हो, थमने मजाक भाण लाग रहा है। और उड़ै उसकी नौकरी नै खतरा होण लाग रहा है। अगर 50,000 रुपये ना भरे ना, तो नौकरी ना लागेगा। मुश्किल तै बात बनी है। थारा हाथ जोड़ूं मैं, 50,000 रुपये किते तै ल्या के दे दो बेशक। सोमू नै बात कर राखी है नू तो, वो 1-2 दिन का नाम लेण लाग रहा है, उड़ै तै आ जाएंगे जिब थारे दे देगा फिर वो। कै दिन का नाम ले है? कद दे देगा? 2-3 दिन का नाम ले है। 2-3 दिन का नाम ले है? देख, रपिये तो मैं दे दूंगा, कदे 2-3 दिन में ना आवे, फिर तन्ने दिक्कत हो जाए, देख लिए। किसी बात करण लाग रहे हो? जब कह दिए अगर रुपये दे देगा टाइम पर 2-3 दिन में, नू है किते काम धंधा मिल जा तो नू है। एक बात बताऊं तन्ने, 2-3 दिन किसे के आए ना आज ती, पर मन्ने नू सही बता दे, हाँ, तीसरे दिन आपके रुपये उल्टे आ जाएंगे, चौथा दिन आ जाएंगे, पक्की बता दे। 5 दिन मान के चलो आप, नू है 3 दिन की तो वो कह था, 2 3 दिन तो 5 दिन, क्या बात है? तन्ने खुद नै भरोसा कोनी तेरा भाई कै दिन में रुपये देगा? तो थम बताण लाग रहे। ठीक सै, तो पांचवें दिन रुपये आ जाने चाहिए, घर नै धरे हैं। फिर सोमू धोरै फोन कर दूँ और आ जाएगा वो। आ जाएगा, कह दे। मांगदी हाण तो लोगां इसा मुंह हो ज्या है, फिर देंदी हाण तो पूछो ए ना। आज थोड़ी सी लेट हो जावांगे ना तो। बाइक पे हेलमेट पड़ा है। इसमें पाओ। कड़ै चाल्या? अरे जा तो कित था, तेरी भाभी ने दवाई दुवा के ल्याऊं, इसकी आसंग कोन्या। भाई, के बात है? तन्ने तो नौकरी दी छोड़, अर मेरे लिए ऊपर क्यों धंधा बरसा रख्या सै? अरे ना तो तू खेत संभालता, अर इन रुपया बाढ़ा लगा रख्या दवाई गोलियां में। भाई, किम्मे कोन रहा इन बीमारियां में, दवाई गोलियां में। अपणा घर ना रहा करो, काम करोगे ना तो सही रहेगा। भाई, ये आदमी की आसंग नहीं होनी। फिर काम थम करोगे, काम मैं करूँ ना, और मेरी भाण जावे है ना दवाई लेण ने। तो के हो गया, रोज की रोज दवाई लेण जागी के? तबीयत खराब हो रही तो दवाई लेण तो जावेगी। के बात है, फिर रोज की रोज दवाई आऊंगी के? हैं? बीमारी कोनी पांदी इनकी तो। किमे बीमारी हो तो दवाई गोली भी ल्याओ, दिखाओ भी, डॉक्टर के जाओ तो किमे बीमारी ना पाओ, घर ना आवे तो इनका बीमारी हो जा सै। चाला कर रखा इनकी बीमारियां ने। तो अगली की तबीयत खराब हो रही ना, कोई शौक में कोन जांदा, थम ना जाते डॉक्टर के। क्योंकि मैं ठीक सूं, मन्ने काम अच्छा लागे है, काम तो कोन करता मैं। तो काम मैं करूँ ना। काम तैं करे सै, तेरा काम तो अरे, तेरे बात बताओ, ये लेके जावे मन्ने, मैं जाऊं, थारे क्यों जोर पड़े है मेरी? जोर मेरा पड़े है, क्योंकि यो तो काम तो तक इन्हें टाल कर ली। खेत के तै भी और नौकरी तै भी, इन्हें तो बहू बहू दिखे सै। एक तो मेरा पहले सर में बहुत दर्द हो रहा है, एक ऊपर तै ये, कदे भी दवाई लेण चली जाऊं, न्यू ही धंधा। पता नहीं कुछ ना कह दे, बेबे, कोनी रहती मेरी तबीयत ठीक, बेरा ना किसा दर्द रहा है सिर में। हाँ, सिर में दर्द हो रहा है, मान गए भाभी, सिर में दर्द हांडोगे ना, थोड़ा काम करोगे, जिब ठीक होगा। जब इतर पड़े रहोगे ना, तो ठीक कोनी होगा। घर में तो न्यू ही पड़ी रहेगी, और काम मैं करूँ ना, तो थारा जोर नहीं पड़ा। और फिर काम करण लाग रही, कितना काम करूँ मैं घर का? भाभी, मन्ने बेरा है, इस घर में कौन काम करे है, कौन नहीं। और किम्मे कोनी, थम इसका काम पर और पानी फेरण लाग रहे हो। इनकी बातें पर ना ध्यान ना दो, जब थम ना होते, जब सारा काम मैं करूँ, पूछ ले इससे, करूँ ना मैं, बताइए सुनीता। करे है काम। अरे काम का रोणा कोन्या, तेरा दिक्कत का रोणा सै म्हारे तो, और किम्मे कोन्या। यो भी कहे तो घणी घणी बात तो ठीक सै इसकी भी, किम्मे तेरा आराम हो जा तो। ओ भाई। ये कोन माने, मन्ने तो न्यू लागे माँ धोरे फोन करना पड़ेगा अपनी धोरे। पूरा तो जाए पार पड़ेगी, क्यों सही कहूँ ना, लेके चल जा तो ले चलो दवाई। चल आ जा, बोले। करंट में न्यारी बोलण लाग जाएगी। चले। डॉक्टर के धोरे जाण लाग रहे माँ, दिखते कोना के, सर पर चढ़ रहे माँ बैठे। अरे ना, क्या बात है? हैं? घणी जबान लिकड़ रही है के? इनकी नौ गाड़ी होगी। कौन सी बात होगी माँ? ना, ना, तेरे पर जाम रही है, माणस बण जा। ठीक है, जै ढूंढ में रहणा है तै, ना मारूंगी ना बगा के झोले गाल में, जब बेरा पट्टेगा। चाहवै न्यू है अक ये दोनों लिकड़ां आड़े तै। देख लिए भाई। माँ और किम्मे कोनी, जेल काटणी पड़ेगी, अर या मारणी पड़ेगी। अरे मारणी पड़ेगी, तम मैं कित्ते तै कोन्या, एक वो सै वो पुंजड़ का बंध्या रे, हैं? अरे लुगाई का ठीक सै, हिसाब किताब का होया करे, न्यू थोड़ी ना होया करे। किसी माँ तू, जो बेटे तै उल्टी शिक्षा तू किसी है रे? कटवा दे, गर्दन कटवा दे म्हारी दोनों की। ना, ना, तू किसी है? तू सासू ने जाणती ना, छोरे ने जाणती। फिर मेरी माँ तो सही कहण लग रही है, तेरे समझ में कोनी आंदी। तो मैं गलत कहूँ हूँ। मैं इब गलत सही करके दिखाई दूंगा और फिर तू डांडा करेगी कई देर। ए बदकारे, उरे ने क्यों ना आती? सुण के जा। बेरा था नहीं, धोल उठेगा रे, गाल पाओगा। अरे धोल ना ठाओ तम, रहण दो तम। क्यों सारी साची कुहाओ हो, नाश हो गए दिन के भी। इब तो जाम के या वा हो रही हूँ मैं। भगवान उस टाइम पर थारा गुट्ठे दे दूँ मैं। क्या ना ये दिन देखणे पड़े हैं मने। ये तो थारे पे एक एक बिलात की रंडी बस में नहीं आ रही है। तेरा बाप नहीं बोल सकता आज ताई। बेटे तो मेरे हो गए, हैं? ए कुत्त्यो। जमा जुल्म कर रखे हैं। न्यू थोड़ी ना होया करे, बसते घरां में। उरे किस तरह बैठी सै आज? मारे बाजी, खेल आया होगा ताश। बाजी, ठीक सै, टाइम पास कर आया। आड़ै किस तरह बैठूं घर में? 24 घंटे आड़ै बैठा रहूं। अब तू क्यों बैठी सै बाहर, या बताओ ना। इब तन कुर्सियां बैठी हूँ, कोई दिन में खाट भी बाहर ना आवेगी, कोई दिन में ताले भी बंद होंगे। चिंता ना करे तू, तो ताश बजाइए अपने, तेरा तो बढ़िया टाइम पास हो रहा है। घर में रहे तो तन्ने बेरा पट्टा है, अक घर में चाल के रहा है। अरे किमे बात भी होगी, किमे लाल ताती हो रही हो बिना काम, मैं पूछण लाग रहा सूं, बात कोनी बतावे, और किमे घुमाण लाग रही सै बातां ने। न्यू पार कोनी पड़े, जो करीब पड़न लाग रही है। के हो गया? मुंह में आई बोले सै, मुंह आया खां सै, जी करे है उड़ै जां सै अपनी मर्जी तै, कोई बूझण ताजण का मतलब नहीं। ना छोरे तै बूझती, ना मेरे तै बूझे। ये 50,000 रुपये दिए थे, को दिन होए हैं, भाई बुला के ना, जब भी मका कोई बात ना रहे, नरम ब्योंत सै, अपना काम चला लेंगे, हैं? फिर? ये फिर फोन पर बात करण लाग रही थी, ले जाइए भाई रुपये। क्यों? पेड़ा के लाग रहे हैं रुपये। अरे। कित्ते दे देंगे रुपये? अरे फिर के हो गया, रिश्तेदारी का काम सै, अर ले दिए बिना के सरया करे सै? अरे उनका ब्योंत माड़ा ए सै, अर भगवान की दात अपना काम ठीक सै, अर रुपये आज नहीं तो तड़कै आ जाएंगे। इसी क्यों तावळ कर रही है तू? आ जाएंगे। ये जाण तै ही तो तैयार हो रहे हैं। इब तो पहले खुल के जा लेण दे रुपयां नै, आण की तो पाछै आस है। तू शांति तै काम लिया कर। शांति कोन्या मेरै। मन्नै भूंडा बोलेंगी ना, मैं धर दूंगी। Our new भी बेरा मन्नै आखिर में जेल होणी है, पर मन्नै जेलां तै भी डर कोनी लागता। अरे भड़क्या नहीं करे सै, भड़कण में तो काम बिगड़ जाएगा, घर बिगड़ जाएगा। तू बाळक कोनी, किमे सोच्या करे सै। अच्छा, सोचणी भी मन्नै है, न्योणा भी मन्नै है। क्यों, इनकै कोई लायक कोन्या? अक इन्नै तू कहणा ए ना चाहता? सारी उम्र होगी, न्यू बता दे, ये कद बड़ पीपळ होंगी? इनमें दिमाग नाम की चीज कोन्या। अरे बाहर भीतर जा, ओड ओड बहू अच्छा लागै है? 70 टोकै हैं मन्नै। के बात है, थारे छोरे बहुआं गेल्या ना जानते? छोरयां नै ले जा, जब जाएंगे ना बहुआं गेल्या तो। तू तो बिना बात का बतंगड़ बणावै सै। अर के कह सै, बड़ पीपळ? अरे भाई, इनकी के उम्र होई सै? कितनी की उम्र होगी? 20-20 साल की सारी होई सै। वो कोई बात कोनी, 2-4 साल पाछे टाबर हो जाएंगे अर फिर 15-20 साल के टाबर हो जाएंगे, आपे काम संभाल लेंगे। ये ढाळ कह जणू तड़कै अर परसूं न्यू हो जाएगा, परले दिन अर तरले दिन न्यू हो जाएगा, ऐले फेर ऐले न्यू हो जाएगा। हाँ, हैं? ठीक कहूँ। मतलब तन्नै तो एक हफ्ते का सांग और 70 साल में गिणा दिए, 70 साल तक मैं बैठी रहूंगी। तू ईब जिसी स्याणी हो रही है ना, तू ब्याह ल्याई ना, जिब तेरे में बचपना था, और ये छोरे हुए ना, इस पाछे समझदार होई सै। रहण दे, न्यू तो मन्नै बेरा है, आगा पाछा नीम तळै। मेरे ते ये कहणी है, सुणनी कोन्या तन्नै, तू प्रवचन देवै है, समझता कोन्या, अर ना तू समझै, ना तू समझणा चाहता। रे समझदार नै कह्या करे सै, अर वो तो टब्बर सै, उन्नै के कह दिया? वो टब्बर रहेंगे, सारी जिंदगी टब्बर रहेंगे। क्यों? ठीक है, उन्नै बड्डा होण ना दिए तू। स्याणी, तू को बण मनै, को सण मनै, अरे एक बर तो हो ले, तू के चाहवै सै, उन्नै घर तै काढ दूं, अक तलाक करवा दूं, अक उन्नै न्यारे कर दूं? तेरी मर्जी बता दे। फिर ना समझे कोनी लुगाई। देख, न्यू होया करे सै, कोई आगला ही हो ना जिसा, उसा नहीं होणा चाहिए। के तो उनके रंग में रंग जा, उनके ढाळ में ढळ जा, के अपने ढाळ में ढाळ ले। न्यू काम बण्या करे सै, न्यू कोनी अक तू करे सै, इस ढाळ तो घर उजड़ के खड़ा हो जाएगा। फिर उनके ठोडियां हाथ घाल दूं, पां पकड़ ल्यूं, पां धो ल्यूं, धो के पी ल्यूं, के करणा है, मन्नै बता दे। अरे फिर या देखा, मन्नै, मैं रंग में रंगूं के उनके में? हाँ, रंग जे क्या आंट लाग सै? अर अपणी तो एक बात बता, अपणे बेटियां की तो बहू सै, अपणे तो बेटियां बरगी सै, कोई बात कोनी, बाळक सै, किमे कह दी होगी, कोई बात ना भाई, भूल जाया करे, एक कान में सुणा, दूसरे में काढ दिया करे सै, अर गृहस्थी में थोड़ा बहुत न्यू चालदा रहा करे सै। जा, बैठक में चा धरी है, अर वा सीळी होण लाग रही है, मेरे बताणी याद ना रह जा, पी ले। अरे वा चा तो सीळी हो जाता है, सीळी। कहवै तो इसका बाबू भी ठीक कह है, घणी सख्ताई भी अच्छी ना होती, पर इननै भी तो सोचणी चाहिए। मैं भी तो इनके भले की कहूँ हूँ, पर ना, ये सोचणा समझणा जाणती ए कोन्या। अरे बड्डी लुगाई हूँ, दो बात कहूँगी तो फायदे की ए कहूँगी, पर उसमें भी ये नुकसान मानै हैं। चल, ये ना रंगी रंग में, ले मैं रंग के देख ल्यूँ हूँ, देखा मैं मीठी बोल के देख ल्यूँ हूँ। मेहंदी तो सोहनी लाणी आवै बेबे। और माँ, लगा ल्यूँ हूँ। न्यू ठाली बैठे के करूँ? कम तै कम हाथ पां तो रचा के राखूँ। कोनी? ठाली बैठी रहवै है। तो के बात, काम कुम कोनी बणाई किमे? ए माँ, काम तो या बेबे कर ए लेवै सै। अर फिर दूसरी बात, मेरी तबीयत थोड़ी सी खराब रहै है माँ। देख, गोली भी धरी पर न घणी है। फिर लेनी भी तो दवाई लेण लाग रही है और काम करण मैं रही माँ, तू क्यों टेंशन और फिर मेरा सिर का दर्द जाता ए कोनी माँ, न्यू सोचूं पैरां में तै थोड़ी सिर में सीळक पहुंच जा मेहंदी तै। फिर आरजू इसके तलवा का भी तो लगा लेती, सर में हमेशा दर्द रहवै तेरे भी। ए हाँ, लगाऊंगी, न्यू सोचूं शाम नै लगा यो पेठा उरै कुकर धरया है? माँ, वो सासू नै काटण नै दिया था, इतने बेरा मेरे तै के पेठे कटैं माँ, देखी ओड ओड हाथ। अच्छा, तो ये इतनी दवाई लेण लाग रही, इन्नै तो आराम कोनी लाग्या किमे? माँ, कितने आराम कोनी होंदा। मन्नै तो इतनी दवाई बदल ली, जिसकी कोई हद नहीं। भिवानी में एक हॉस्पिटल ऐसा नहीं है जो मैं नहीं गई हूँ। दादरी में जा ली, भिवानी में जा ली, हिसार में जा ली माँ, आराम ही ना होता। अच्छा है। ये काल तो ले आई है माँ, एक दिन में थोड़ी ली जाऊंगी। तो किते बड़े डॉक्टर कै दिखा लियो। अरे लेके तो कोनी जाते माँ, रोणा तो यो है ना। इन तै तो आग लाग रही है, काम करे जाओ बस। और फिर बीमार पड़ी भी। फिर किसी और नै लेके जाऊं हूँ तो रोणा गेर दे हैं कि या तो किसी और गेल्या जा है, देवरां गेल्या जा है, खुद भी ना लेके जाते और मन्ने भी ना जाण देते। बात तो ठीक है, वही डॉक्टर कै तो जाणा ही पड़े। देख, और कती माड़ी तेरे तो किमे तकलीफ ना सै? मेरे तो किमे तकलीफ कोना माँ, मैं तो अपना काम करे ल्यूँ हूँ। इस्से की बीमारी मिट जाओ बस, इस्से का मुंह ठीक सै। देखे जावां हम तो। मैं तेरी सासू तै बतला ल्यूँ। अर न्यू भी कहियो कि मन्ने ज्यादा परेशान ना करा, पूछो सुनीता तो बहुत दुखी राखै मन्ने आगी ना, खींच के लिए, समझा दिए बढ़िया तरियां। आराम तो कती करण हाँ, चिंता ना करो तुम, मैं खींच के ल्यूँगी। नहीं तो न्यू हो जाएगा, बाप सर पे कोना। ना। रखांगे ना, उस तरियां रखांगे भाई। खरी खरी सुणा दूंगी मैं। और फिर ना या बात भी कह दियो, सबकै आगै न्यू कहते डोले कि मैं फंड करूँ हूँ। कोई बात ना, फंड तो कोई ना, मैं जाऊँ सूं तेरी सासू धोरै, दे दूंगी, वो काट लेगी। नहीं माँ, मैं काट लूंगी। ए, तू बतला ले, मैं। हाँ, ठीक सै, माँ ही काट लेगी, बैठी बैठी उठे बतलांदी बतलांदी कोना। इब लगाऊंगी, बैठी बैठी करूंगी, सांझ ताईं मेहंदी लगा लूंगी और बना काली हो जाएगी कोनी। हाँ, बतला ली थी। के करोगे पेठे का? ले चौधरण, यो काटण खातर धरया था, आपने काट्या कोनी। के थाली थुली और ल्या के द्यूं? ना, काट लूंगी मैं, कोई ना। अच्छा। फिर तम क्यों ले रही हो? काट लिया, भीतर धरया था। लेट सेट हो जा, काट ले चौधरण। मैं न्यू कहूँ थी, आरजू की घणी तबीयत खराब सै, किते ढंग का डॉक्टर धोरै दिखांदे। ये झोला छाप तो दवाई दे जा, घणा और नुकसान होगा छोरी के। या जी बता के तो जा कोन्या, ये मन्नै हजार बै न्यू कह ली, मखा कोए से छोरे नै ले जा दिखाण ताईं। इब आदमी मर्द माणस गेल्या जावै, बढ़िया डॉक्टर तै बतलावै, बतावै, फर्क तो सै दूसरे आदमी का। अच्छा, इसका मतलब मेरी छोरी फंड करे है, तकलीफ सै। हम न्यू ना तो। या बात कोनी चौधरण, हम समझे कोनी। तो दिखांदे ना, किसी अच्छा डॉक्टर कै दिखांदे। तो किस गेल? तम भी तो पकड़धारी हो रे सो, ले जांदे गेल। सीधी जा तो कोनी, एकली जा है। एकली क्यों जा है? मैं लेके जाणा रहा, कितनी बार लेके गया हूँ। अरे बहन के सारे अस्पताल में दिखा राखी सै वा। फिर एक में थोड़ी दिखाई सै। दवाइयां का तो बाथड़ बांध रखा सै, इतनी दवाई तो खाए पाछे तो डांगर पशु ठीक हो जाए, तो अर वा छोरी ठीक ना होंदी। बहन के सारे अस्पताल में दिखा राखी सै, और सारे चेकअप कर लिए ढंग तै। फिर बहनी डॉक्टर ना अच्छे तो रोहतक दिखा लेंदे। ले, नंदर रोहतक दिखाए कोनी सै, रोहतक भी दिखा राखी सै, और हम तो हिसार भी दिखा राखी है, सारे किते दिखा ली, पर अगली गोली तो कोनी ले, बात तो वा सै। तो गोलियां सारी हम बगा दे सै, कितनी कितनी दवाई दुआ के ल्याऊं सूं। इसी के बीमारी होगी, अक किसे नै कोनी पावे। या तो रोला है माँ, या इसी के बीमारी होगी जो किसे नै ना पाई है। सुणे के? दे थोड़ी डोली झांक के तो थम मन्ने बता देंदे, अब मैं दिखा लेंदी। अरे छोरी तै पूछ लियो, कितनी दवाई दुआई है। एक दिन इसा गया हो इसका कि अस्पताल में नहीं गई हो, मैं नहीं मिला ना तो गली के टाबरां नै लेके गई है अस्पताल में जाके ने, सरकारी में दवाई लेके आओ है। कोई बात नहीं। जावेगा किसी ने लेके ना तो तकलीफ तो इसका तो यही समझेगी ना, हम थोड़ी समझोगे इसकी। इब मैं आगी ने, तम चिंता ना करो, तम चुप रहो, मैं आपे संभाल लूंगी। तो संभाल दे माँ, ये देख ले तेरा आगे के ऊपर बोलने लग रहे। आप बात कर लूंगी मैं तेरे सासू ससुरा तै और इन बटेऊआं तै। माँ, एक माँ नै ना अपनी छोरियां की मेर नहीं लेनी चाहिए, छोरियां की कमी देखनी चाहिए। छोरी कड़े कमी करण ला रही है। मेरी बात सुनो, इसकी दवाई है ना, एक बार इस भीतर परे जाके देख लो। इतना गरठ लाग रहा है, खागी तो ठीक होगी ना, बगाया तो ठीक ना होया करे। आराम ही ना करे तो दवाई तो ऊपर ने फेंकेगी। रुक जाओ। खाली पत्ते मैं ठाके भी ला दूंगा। और दूसरी बात, CT scan, ultrasound, MRI, इतनी सै। इतने लिस्ट, एक बीमारी तो आवे कि मैं एक्सरा तो ही करा लिया कि मैं टूट फूट भी कोनी। फिर मैं चालूं, मेरी तम बात तो सुणदे कोनी, मैं जाऊं। चौधरण के सुणा? थारी छोरियां की सुणा। नहीं तो बढ़िया डॉक्टर सै, इसे डॉक्टर कोनी लवा धोरै, उड़े दिखा लिए। ये बता के बतावां तमने। ये के सोचे थी, अक मन्ने बेरा ना पटेगा, सोमड़ 50,000 रुपये ले जाएगा, लुकमा ही लुकमा सारा लगाओ थी, हैं? सोमड़ मेरे पर ले गया था वो तो, और मैं तो मेरी माँ तै भी ना बताई। बेटा, हमने ना चाहिए थारे रुपये। उसने कही थी कि मेरा भाई लाग गया है, जिब दिए थे मन्ने तो। मेरा छोरा सुथरी रोजगार लाग रहा है और ध्यानी पर रुपये ले गए, हम कोडे के बड़े हो जावांगे। वा तो न्यू कहती नौकरी लाग गया था। क्या हाँ, नौकरी लाग गया था, पर हम थारे रुपये में तो ना लागा। मेरा छोरा कमाओगा, तनख्वाह मिलेगी, जिब लागेगा। और हाँ, ये बताओ तम, थमने क्यां का दुख सै? दवाई लेवे ना जब ठीक हो सै माणस, बगाया तै ठीक ना होवे। तम मेरे जाम री सो, मैं थारे ना जाम री। तमने तो माणस पिछाणदे ना आए। कितने दिन हो गए तमने इस घर में रहंदिया ने? तो माँ, बीमार होंगे तो दवाई तो आवेगी। दिखा, बीमारी सै तो इलाज भी होंदा होगा उसका, अर तेरली बीमारी का तो इलाज मेरे धोरे सै। माँ, मेरी तो क्या गलती, मैं तो सारा काम करूँ, तू पूछ ले माँ। तेरा भी करूँ के इलाज? तमने शर्म ना आई? ये देवता आदमी दुखी कर दिए। याद करो वो दिन, अक मैं दर दर की ठोकर खा, ओड ओड छोड़ के मरया था थारा बाप। गाम राम का आसरा लेके पाले हैं, अर मैं एक छोरा का रिश्ता करण आई थी, मेरे हालात देख के ना, अर इन्ने न्यू कह दिया अक हमें दोनों ने ब्याह ल्यांगे, अर एक नारियल तै इनका दोनों का एक नारियल। न्यू कहा करें ना, अक न्यारे न्यारे नारियल भी कोनी, एक नारियल तै रिश्ता हो रहा सै। चार आंगल की कातर भी ना ली मेरी, अर इनका आगे तम ये फफड़े करो हो। सब्जी काटे तेरी सासू, अर मेहंदी लाओ तम, हैं? तो माँ, घर का काम मैं तो करूँ ही नहीं, फिर तबीयत तो इसकी खराब रहो। इसी शिक्षा तो कोन देई मन्ने, तेरी तबीयत खराब सै अक नीत खराब सै? साची बता दे इब तो। नीत के होती माँ, जब करया कराया मिले तो आगे कर लिया करूंगी माँ। आगे कर लिया करेगी? सारा काम हम। इबले के हो रहा था? मेरी नीची नाड़ करवाण खातर उरे बुलाई के? या तो फोन पर न्यू कहती, मैं तो सूली तोड़ राखी सूं। ये आदमी सूली तोड़न आले सैं के? के कोनी मिलदा तमने? खाण नै नी मिलदा, नहाण नै नी मिलदा, ओढ़ण पहरण नै नी मिलदा। जी करे जे मुंह ठा के थम चल दे हो। बाजार में थोबड़ा उलाल के, अड्डे पै तै उतरी जिब न्यू पूछण लागी थी, अक या ए सै के उन बहुआं की माँ, या ए सै के उन बहुआं की माँ, जो इसी गल में लत्ते गेर गेर जा। शर्म ना आई तमने मेरी नीची नाड़ करवाण देण? आगे तो शिकायत मैं आण दूंगी जब ना। चौधरण, सब तै मोटी कमी थारी सै। जब ये बीमार होई, एक दो बार डॉक्टर के दिखा के अर मन्ने बता दे, इसे इसे इलाज तो मैं कर जाणू सूं। डॉक्टर के नहीं तो स्याणियां के, स्याणियां के नहीं तो सेवड़ियां के, अर सेवड़ियां के नहीं तो थपेड़ियां तै इलाज कर जाणू सूं। माँ। इतने दिन थमने सिर पे बिठा लिए। चौधरण, चौधरण, अगली बात के लिए ये धमकी देवां है अक हम आड़े तै लिकड़ जावांगे। फिर? और थारा काला मुंह करके जावांगे। सारी जिंदगी तेरे बेटे ने दोबारा कोई ना ब्याह है। इस मारी चुप हो गए। मखा ठीक सै, जेल में पां पिटण तै बढ़िया आड़े चुप रहण में फायदा है। इस जेल और रही बात तेरी छोरियां की, सारी गलती के इनकी भी ना है। मन्ने बहू ना राखणी आई, क्यों इतना ध्यान ना दे पाई, इनकी कमियां में तो ध्यान दे लिया, पर कदे अच्छाई के मन्ने भी ना देखी होगी। माँ। तो दोनों बर कह्या करे ना, ताली दोनों हाथां तै बाज्या करे। ना माँ, सही कह मेरी माँ, हमने लाड करे, हमने गलत फायदा ठाया। एक दिन मैंने थारे तै कही थी ना कि थमने सिर चढ़ा लिए, थमने तो लाडां में सिर चढ़ाए, पर हमने उसका नाजायज फायदा ठाया ना। हमने लाडां में रहणा ना आया ना, गलती तो म्हारी है। पर आगे तो इसी कोई शिकायत का मौका कोनी आवे माँ। अर मेरी माँ ती तो बात पहुंचणे कोनी देवां, कुछ गलती हो भी जागी तो उरे पैरां में पड़ के माफी मांग लेंगे। एक बात और कह के जाऊं सूं, जै किमे छोटी मोटी गलती भी हो जाए ना, तो मुंह पर रपटा मार दियो। या लुगाई कदे पंचायत लेके ना आवेगी, अक मेरी छोरियां गेल के करया है। अर सुनो, रूस के आगी तो बड़न नहीं दूंगी, किमे खा पी के मरगी तो मुकाण नहीं आऊंगी, अर किते भाज के चली गई ना तो टोहण नहीं आऊंगी। ये होया करे अच्छी माँ, अच्छी माँ इसी शिक्षा दिया करें। आजकल के करेंगी, फोन पर बात करेंगी, बेटी की बात सुनेंगी और लेकर पुलिस नै घरां आ जाएंगी। दोनों बड़ की बात कोन सुने, अक थारी बेटी भी गलत कर सके है, क्योंकि उनने तो अपनी अपनी बेटी दिखे है। तो इसा काम ना करया करो। दोनों पक्ष अगर छोटी मोटी पहली बात तो कह्या सुणी हो जा तो घर में निपटाण की कोशिश करे, और जब नहीं निपटती बात तो फिर दोनों के बीच में बैठ के बात करे। अब गलती किसकी है? अगर गलती सुसराड़ियां की है तो सजा सुसराड़ियां ने मिलनी चाहिए, अगर गलती बेटी की है तो देख बेटी ने भी सजा मिलनी चाहिए। इसा ना करया करो, अपने सुख तै रह्या करो। न्यू कह्या करें, घर का एक्का हो ना तो उड़ै भगवान निवास करया करे, लड़ाई झगड़े में तो वो भी घर में ना आवे। तो या छोटा सा म्हारा एक प्रयास था। आपने स्टोरी अच्छी लगी होगी, लाइक शेयर कमेंट कर दियो। और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।